संविलियन अउ नियमितीकरण के मांग ल लेके अतिथि शिक्षक संघ करत हावे आंदोलन। राज्य अतिथि शिक्षक विद्या मितान कल्याण संघ छत्तीसगढ़ डहार ले काली सोमवार के अपन आंदोलन के पहिली चरण के शुरुआत करे गिस। ए अनिश्चितकालीन आंदोलन के शुरुआत में संगठन के सदस्य मन महादेव के जलाभिषेक करिन अउ कांग्रेस सरकार ला सद्बुद्धि देके प्रार्थना करिन। प्रदर्शनकारी मन के कहना रहिस हे कि कांग्रेस के जन घोषणा पत्र में 2018 में अइसे वादा करे गे रहिस हे कि अतिथि शिक्षक मन ला अउ विद्या मितान मन ला नियमितीकरण करे जाही अउ संविलियन के फायदा दे जाही, लेकिन अभी मुलाकात के बाद भी मुख्यमंत्री डहार ले ए विषय में कोनो किस्म के फैसला नहीं करे गे हे, जबकि मुलाकात के दौरान घलो ए बात के वादा करे गे रहिस हे कि विद्या मितान अउ अतिथि शिक्षक मन ला संविलियन करे जाही, संग संग पूरा 12 महीना के वेतन दे जाही अउ सरकारी कर्मचारी मन ऊपर लागू होने वाला छुट्टी के संगे संग निलंबन के बहाली के भी सुविधा दे जाही। फेर अभी तक के ये आश्वासन ऊपर कोनो भी आदेश नहीं निकाले गे हे। आंदोलन करने वाला शिक्षक मन किहिन कि अवइया दिन म घलो बारी-बारी से शिक्षक संघ के पदाधिकारी अउ कार्यकर्ता मन अइसने प्रदर्शन जारी रखही। छत्तीसगढ़ विद्या मितान अतिथि कल्याण संघ के अनिश्चितकालीन आंदोलन के प्रथम चरण का आज प्रथम दिन है, जिसमें शंकर भगवान की पूजा करके हम माननीय मुख्यमंत्री जी के लिए एक सबल प्रदान करने के लिए भगवान शिव से प्रार्थना किए हैं कि हे भगवान शिव, हमारे माननीय मुख्यमंत्री जी को सबलता प्रदान कीजिए, ताकि वो हमारे कांग्रेस जन घोषणा पत्र में हमसे जो वादा किए हैं, उस वादा को वो पूरा कर सके। यही कामना से हम लोग आज सांकेतिक रूप से हड़ताल कर रहे हैं और माननीय मुख्यमंत्री जी से कहना चाहते हैं कि भूपेश है तो भरोसा है, आप पर भरोसा है। 15 अगस्त को आप बिल्कुल हम लोगों के लिए नियमितीकरण की घोषणा करके हमारे लिए सौगात प्रदान करेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।